जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप मन? आशा है आप सब झन स्वस्थ और मस्त हो। संगवारी हो, आप मन के आशीर्वाद से मैं भी स्वस्थ हूँ। तो संगवारी हो, आज के मोर नए ब्लॉग में आप सब झन के दिल से स्वागत है। तो संगवारी हो, देख सकते हो मोर गाड़ी तैयार है और मैं जस्ट आधा किलोमीटर दूर है, गांव पहुंचने ही वाला हूँ। तो संगवारी हो, आप मन ला एक नया चीज आज दिखाने वाला हूँ। परसों मैं सामान ले बर गे रहे हूँ संगवारी हो, तो मोला हमेशा की तरह ये सरगम साबुन लेके लाथों मैं ह कपड़ा धोए बर, और कपड़ा धोए के और एक दो प्रकार के अउ साबुन रखथों, लेकिन येला भी रखथों सरगम साबुन ला, कई झन मन येला भी मंगथे। तो एकर जगह मोला सेठ हा ये बोल के दे हे कि नी बिकही तो वापस लाबे, ऐसे करके। तो ये मैडम साबुन है। तो संगवारी हो, मैं एला आप मन ला एकर वजह से दिखाना चाहत हूँ कि कोई भी जो प्रोडक्ट है, जो चलत है, चलन में है, वो प्रोडक्ट ला हाथों हाथ बिक जथे, कोई बताए के जरूरत नहीं पड़े। लेकिन ये नया साबुन आ है तो एला बड़ा परेशानी जाही बताए में, काबर कि कोई भी नया जैसे प्रोडक्ट आथे तो थोड़ा से दिक्कत जाथे, परेशानी जाथे बताए में, समझाए में लोग मन ला, काबर विश्वास नहीं होयल धरे कि ये प्रोडक्ट कैसे होही, का होही, खराब होही का, ऐसे होही, ऐसे करके। तो थोड़ा से आज थोड़ा दिक्कत जाही सामान ल बेचे में, प्रोडक्ट ल बेचे में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बने रहो। अगर नया हो मोर ब्लॉग में तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो और साथे साथ बेल आइकन ला दबा के रखो, ताकि आप ला मोर इसने प्रकार से नया वीडियो जब भी मैं डालों तो आप ला सबसे पहले ओकर नोटिफिकेशन मिल सके। तो चलो संगवारी हो, चलथन सीधा गांव में और आज के ब्लॉग में बने रहो, काबर कि आज के ब्लॉग में आप ला कुछ नया प्रोडक्ट कैसे बेचना है ये देखे ले मिलही, सीखे ले मिलही। तो चलथन संगवारी हो सीधा गांव में और आप मन ला पूरा दिखाथों आज के बिजनेस कैसे रही। तो चलो संगवारी हो। का का दूं? राहेर दाल। अउ का दे? हाँ। 30 रुपये लिखा है। हाँ, 130 रुपये। हो गया? हाँ, 30 रुपये भर लिखा है। 665 रुपये। तो चलो संगवारी हो, एकन तो हो गए, गांव में पहली घुसरे रहे हो और पहला ग्राहक आए रहिस हे, तो खाली दार बस लिस हे। तो चलो चलथन आगे संगवारी हो, देखथन आगे के कैसे रही गांव के माहौल हा। तो एकन आहन संगवारी हो, देखथन एकन कौन कौन ग्राहक आथे नहीं आथे ते। तो माइक ला तो बजा दे हो, देखथों ग्राहक आथे कि नहीं आथे तेला, थोड़ा से इंतजार तो करे ल पड़ही भाई। तो चलो संगवारी हो, एकन तो कोई नहीं आत हे, थोड़ा देर खड़े होके देख चुके हो और हो सकथे सामान मन होही ये जगह के घर वाला मन के। तो चलथन सीधा आगे और देखथन आगे के धंधा कैसे रही, बिजनेस कैसे रही। तो चलो संगवारी हो आगे। तो एकन आगे संगवारी हो, देखथन माइक ला तो बजा दे हो, के झन ग्राहक आथे ते। ओ जगह तो एक झन ग्राहक बस मिलिस हे, पहली बार गांव में घुसे हो। तो देखथन ये जगह के झन ग्राहक मिलथे ते, थोड़ा इंतजार करे ल पड़ही। देख सकथो ये जगह मा हो। तो एक झन ग्राहक आहे संगवारी हो, एला देथन सामान का का लागही ते। तो चलो ले, का का लागही देख। देखना, ओदे साबुन मन हे सब ओकर। ये 5 का दे। हाव। ये दे, एक ठन बढ़िया वाला साबुन आहे, मस्त है, एकर ले अच्छा है, वजन घलक ज्यादा है। कतेक के? 5-5 रुपया का है। कपड़ा धोए घरे मस्त है। कपड़ा धोए घरे, हाव। ये में बन सकता है, बर्तन धोए बर? बर्तन धोए बर घलक बनही, कपड़ा धोए बर घलक बनही, हाँ। दोनों काम। ये साबुन है। बस 80। नहाए सोप साबुन ये भी। अच्छा, 100 रुपया होइस त। हाव। तो इकर मन के 100 रुपया होइस संगवारी हो, ये मोला 100 रुपया दे हे, ये देख सकथो। तो चलो संगवारी हो, ये जगह तो एक झन ग्राहक आइस हे, आगे डहन चलथन और देखथन कैसे रही आगे कोती के व्यवस्था। ए कन आ गेन संगवारी हो, देखथन ए जगह के झन ग्राहक मिलही ते। तो एक झन ग्राहक ह रुके रह गे हे संगवारी हो, कुछ काम बुता करत रथे अतना देर। और एक झन वही दे आवत हे दे, देखथन का का लागही एला ते। तो ये दे पहुंच गे, का का लागही? नवा नवा टुकनी उठा। ये हो गे तोर 75 है ने, और एकर सन में 20, 95, और 115, 155 रुपये होइस। हो गे तोर 300, ठीक का? ले, तोला बता का का देना। हाँ, 20। बस। हाँ, ये हो गे 40, हवे 40, 80, 110, हवे 50, 160 रुपया। अभी 20 के मसूर हो गे तोर 180। तो ये तोर 20 रुपया वापस। वो हमर घर दिखत रे। वो हमर घर दिखत तोर हो गे 50, अभी 40, अभी 10, 100, 20, 20, 40, 20, 60, 50, 70, 80, 100। 140। तो यार, है ये कतना कतना रेट? 50, 70, 70 और ये हो गे 25, 325 रुपये हो। 325। 325। 325। 325, 5 रुपया चिल्लर। 130, और ये हो गे तोर 50। ये 50। 20 रुपया जमा। 275 हे, तो 255 रुपया बाँचही। तो चलो संगवारी हो, एकन तीन झन ग्राहक आ रहिस हे, ओमन सामान लिस हे। अब होस एकन शायद अब बाकी मन ला नइ लगत हे सामान, तो चलो आगे डहन चलथन अउ देखथन आगे तरफ कइसे रही। तो चलो, ये जगह एक झन ग्राहक आहे, देथन संगवारी हो सामान, फिर आप मन ला बताबो आगे के। 50 के निरमा। जोड़ो। तो ये हो गे 50, ये हो गे 70, ये हो गे 90, अब ये हो गे 100, 20, 40, 60, 80, अभी 40, 120, 220 रुपये होइस। तो ये 200 रुपया, 20 लिखा ही था। तीज भाई ना? अउ नहीं, एको पैसा, 20 रुपये भर लिखा। हो गे? तो चलो संगवारी हो, ये जगह बेच डरेन सामान ला। अच्छा, करिया करे के दो। एला दे दो। करिया वाला हे। 10 रुपये का हे, अब एक ठने दहू हवे के पंचवटी का देते हैं। ये दे तेला। ये दे। ये दे, ये दे। तो वइसने रथे, ये ह फूले हे तो वइसने लागत हे, फूलहा रथे ये। वजन आजकल सब में सेम आथे। आओ। तो ससुर के नौकर, बुढ़िन के हे का? काकरो नौकर रहा। कमाए ल पड़हीच का। कमाए ल पड़ही। काली हमन थके भर रेंगे हन। तो चलो संगवारी हो, एकन तो हो गे, सामान दे डरेन। आगे डहान चलथन अउ देखथन आगे तरफ ग्राहक कइसे रही तेला। तो चलो संगवारी हो, एकन आगे देखथन ए जगह कितन ग्राहक आही तेला। 115 रुपया। बाजी, ओ। 300 रुपया है पहले। बेसन दे ना दीदी। अभी कल बता दिया। 115 रुपया अभी के, 300 पहली के, 415 रुपया। दे दे, पाँच एक सौ। तोर हो गे 20, अउ ए 30, 50, अउ ए 70, अउ ए 40, 110 रुपया भाई। तोर बात नहीं मानते, सरकारू का देवा सरकार। ता 10 रुपया लिखो, कैसे करो? चलो, एकन हो गे संगवारी हो, 110 रुपया मिल गे माता राम के। तो चलथन आगे तरफ, देखथन आगे के हमर बिजनेस कैसे रही आज के धंधा हा। तो फाइनली संगवारी हो, पूरा गांव घूम के अब घर जाए बर निकल चुके हों और एक जगह पेड़ के छैया में पानी वानी पिए बर खड़े हो रहे हों संगवारी हो। तो जैसे भी है, आज के बिजनेस बहुत अच्छा होइस संगवारी हो, लेकिन देखा जाए तो एवरेज से बहुत कम ही आज बिजनेस होइस, एकदम लगभग बहुते कम हो गे, मान के चलो 10-15% ही सामान बेच पाएंव, जितना लेके आ रहे हों उतना। तो जो साबुन के बारे में बतात रहे हों संगवारी हो, मात्र छः ठन बस बेचे हों ओला, वो पाँच वाला रिहिस हे, कपड़ा धोए के साबुन हरे, मैडम नाम के। तो कैसे करबे, जो जैसे भी है, बिजनेस है, कभी कभी कम ज़्यादा हो जाथे। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक ही रोकथन और मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। अगर आप मन ला ये ब्लॉग अच्छा लगिस होही संगवारी हो तो मोर वीडियो ला लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला ऑल पर सेट करके रखो संगवारी हो। तो एकर से का है, आप मन जब भी मोर वीडियो आही आप मन ला नोटिफिकेशन पहली मिल सकही, आप पहली मोर वीडियो ला देख सकथो। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।